अमित, नान नान लइका मन ह फरफटी चलावत हे, अउ तैं साइकिल म घूमत हस। कइसे करबे भाई, घर म जेन चीज हवय, ओला चलाए लगथे। जेन हे तेला चलाए लगथे। मैं तोर जगह म रहितेंव ना, तब ले बुलेट म घूमतेंव। तोर बात अलग हे भाई। काय अलग हे? घर म जा अउ सीधा बोल, मोला नवा गाड़ी लेना हे। डर लगथे भाई। भाई गा अमित, तैं कुछ नहीं कर सकच। मैं साइकिल नहीं चलावंव गा, मोर गली गली बेइज्जती होथे, मोला नवा गाड़ी लेना हे। नवा बाइक लेबे? हाँ हाँ, नवा बाइक। हाँ, त कोन से बाइक लेबे, तेला त बता। NS 125 CC। अरे शुभ काम म देरी कार करबो, आजे लाबो। आजे? ओथी का देखत? एथी देख। इतनी खुशी, इतनी खुशी। तोर गाड़ी बाइक ला अब्बड़ हदीद हदीद करत रुपेन। ये तो नवा बुलेट। निपोर के बुलेट, मैं नहीं चलावंव। हाँ, त मत चला, मैं चला लुहूँ। हाँ, त कब देबे अमित पार्टी?